संगवारी मन ला मोर यूट्यूब चैनल पहुना में स्वागत हे। त जय जोहार संगवारी हो। अभी मंझनिया के 3 बजत हे अउ मैं हा अभी तालाब साइड घूमे ला हूँ, जैसे कि आप मन देख सकत हो। ये हरे मोर पीछू म तरिया पार, अउ कहा जाए धूप तो हे, बट ऊपर म हे पीपर के छाँव, अउ ढाक हरे मोर गाँव। संगवारी हो, अभी मैं 3 बजे लगभग तालाब साइड घूमे ला हूँ। अब ये पास आमा के बहुत ही बढ़िया छाँव रथे, त मोला बहुत ही बढ़िया लागथे जेकर आके बैठे म। अउ मैं तरिया साइड आए हूँ, तो नान नान लइका मन गरी खेलत हे, तो चलो ओकर मन से मिलथन अउ बात करथन। संगवारी हो, देख सकत हो, ये हरे हमर गांव के तरिया, अउ एमे के पानी हा लगभग लगभग अटा चुके हे। अउ संगवारी हो, बरसात म एमा लबालब पानी भरे रथे, अउ गर्मी के दिन म एमे के पानी हा अटा जथे, काबर कि आसपास म पूरा बोर मन हे, त ओमन चलत रथे, तो एकर कारण से एमे के पानी हा जल्दी से जल्दी अटा जथे। त आप मन देख सकत हो संगवारी हो, नान नान लइका मन ह गरी खेलत हावे, अउ एकर मन से राव त मैं भी गरी खेलों। कैसे, कतका कन मछली फंदो जी? बताओ ना यार, कैसे? ओदे नानचुक लइका बतात हे, कतका बड़ मछली। कतका बेरा ले तुमन के ठन मछली फंदो जी, चल बताओ। देखा तो, एमन अभी तक ले बैठे हे, बनेच बेरा ले मैं देखे हूँ। दू ठो मछली फंदो हे अभी। त संगवारी हो, अभी बजत हे शाम के 5, अउ हमन अभी सूरज भाई के साथ सांप पकड़े बर जावत हवन। अउ अभी हमन रास्ता म हन, अउ कुछ ही देर म लोकेशन म पहुंच जबो। अउ हमन अभी लोकेशन म पहुंच गे हवन। अउ हमर सांप वाला भैया अपन अस्त्र अउ डब्बा ला धर के जावत हवे। अउ जैसे कि आप मन देखत हो संगवारी हो, ये कुआं म सांप ह गिरे हवे, तेला अभी रस्सी के माध्यम से फंसो के अभी हमन बाहर निकालने वाला हन। त सांप ह संगवारी हो, अभी रस्सी म मुड़ी ला डाल चुके हे, अब ओला खींचे जाही। तो आप मन देख सकत हो, सांप अभी फंस चुके हवे, अब ओला बाहर निकाले जाही। तो देख सकत हो संगवारी हो, सांप ह कतना बड़े हे, अउ ये सांप के का नाम हवे, एला कमेंट म जरूर बताहू। अउ हमर सपेरा भैया सांप ला बाहर निकाल चुके हवे। सांप ला बाहर निकाले के बाद संगवारी हो, अब एला सूरज भाई ह पकड़ चुके हे। देख सकत हो कतना बड़े हे ये सांप ह। अब एला डब्बा म डाले जाही। आप मन देख सकत हो सूरज भाई ह सांप ला कइसे डब्बा म डालत हावे। अउ सांप के शरीर एकदम स्प्रिंग के समान दिखत हावे अउ डब्बा में नी जात हे। त सांप ला संगवारी हो, सूरज भाई ह बड़ सावधानी के साथ डब्बा म एडजस्ट करत हावे। देख सकत हो किस प्रकार एकदम स्प्रिंग जैसे, और ये डब्बा में बंद होने वाला है सांप, और डब्बा में बंद हो चुकिस। त संगवारी हो, सांप फाइनली डब्बा में पकड़ा चुके हे। अब ओला हमन जाबो जंगल छोड़े बर, और सूरज भाई ला ओला दक्षिणा देवत हे। वैसे तो भाई हा 1 रुपया भी नहीं मांगे, लेकिन जो मन इच्छा दे देथे, ओला वो हा रख लेथे। आप मन देख सकत हो, अब एला जाबो हमन छोड़े बर। तो हमन अभी छोड़े बर निकल चुके हन संगवारी हो। अउ अभी बज गए हे शाम के 6। अब एला जाबो हमन छोड़े बर सोनासिली जंगल। तो जैसे कि आप मन देख सकत हो संगवारी हो, अभी हमन पहुंचने वाला हन सोनासिली के बांधा पार म। ये हरे सोनासिली के बांधा और ये हरे बांधा के मेड़। वैसे तो अंधेरा बहुत ज़्यादा हो चुके हे संगवारी हो, तो शायद आप मन ला ज़्यादा कुछ नहीं दिख पाही। तो जैसे कि हमन अभी जंगल में आ चुके हन सांप ला छोड़े बर। और हमर बैगा भैया जो है, वो हा गाड़ी चलाथे, जे हा सांप पकड़े हावे। और आप मन देख सकत हो सोनासिली के जंगल। जैसे कि आप मन देखत हो संगवारी हो, हमन सोनासिली के जंगल में आ चुके हैं। और हमर सपेरा भैया जो है, वो सांप ला छोड़े बर जावत हावे। देख सकत हो जंगल ला, अउ अंधेरा भी हो चुके हे, तो शायद आप मन ला क्लियर नहीं दिख पाही। तो सांप के विदाई के समय आ गए हे। आप मन देख सकत हो हमर सूरज भैया सांप ला छोड़े बर जात हे, अउ जरूरी भी है कि सांप ला छोड़ना, काबर कि ओकरो जीवन है बेचारा मन के। आप मन देख सकत हो कितना बड़े है अउ किस प्रकार से जावत हे। तो आप मन देख सकत हो संगवारी हो किस प्रकार से सांप ह जावत हवे। संगवारी हो, वीडियो ह कइसे लागिस, कमेंट म जरूर बताहू। अउ ऐसे ही वीडियो देखे बर मोर चैनल ला सब्सक्राइब कर दुहू। धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़।